हमार अशी जर परिस्थिती, अशी अरे, जो कामेन लागरेच, समाजेर विचार कुण कररोच? जे समाज जोडतो फररोच, लोक ओन हाडान माररेच। अरे लारेर वाते खोदन काढरेच, इंदूर मातेम भुस्सा भरा मेलोच काई गोर गोरूती लढरेच। एकीम ताकद छ, नाळी नाळी गट पाडे, एम समाजेर बरबादी छ। अरे जे समाजेर बरबादी करते फररेच, उंदुन देखिये सेवा भाया, विनोद भाई तू आंग चाल, तार लार छ रामराया। ई कसो न्याय छ रामराया, गोर लढरे वत जत गोरूरी काशी सेवा भाया। अरे ऊ जयसिंग भिया केरोच की विनोद भाई रामावत कुळेर बदनामी किदो। जे माणस समाज कार्य करच, ऊ कती न कती चुकतो रच। विनोद भाऊ जर चुकीर वे तमार नजरे माई, जर तमार माते माई सेवा भायार विचार र जयसिंग बापू, तो तमार हाते माई फुलेर हार र। जना ऊ विनोद आडेती तम भळे, जना उंदुर तम सत्कार करेर र, उंदुर गळे माई 5 फुटेर हार घालेर र, अंदुन उंदुन केर र की भा, हनूज तम रामावत कुळेर बदनामी करते फरो। शाण्याला शब्दाचा मार कच, वसो काम तम करेरेती, अरे असो घाण, असो नीचपणा तम वस्तो करनाके, पूर्ण समाजेर बरबादी करनाके। अरे जमीन जुमला वेचन वो विनोद आडे समाज कार्य फररोच आणि तम वो कार्य माई जातानी अंगार उंदारेचो। मार मामा कच की गोरूर नाके पर रीस छ। अरे मान पान मत धुंडो, एकी वेन एकीती हिंडो। समाजेन लाज वाटिये जो कर्मो तो, अरे तमेन काई करेर छ जो करो, फक्त समाजेर दी टुकड़ा कर मतो। जय सेवालाल।